संगवारी हो, अब्बड़ मजा आथे। नागपुर में। और देखा थे फिर ऐसे लगा था। डॉक्टर का जाता ना। तो जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप सबके मोर चैनल लोकेश्वरी सेन ब्लॉग वीडियो में। उम्मीद करत हूँ आप सब बढ़िया हो, चंगा हो। और आज हमर मन के प्रोग्राम ह बहुत दूर हवे संगवारी हो, मतलब कहे जाए तो हमर मन के प्रोग्राम ला चलत 12-13 साल हो गए। तो 12-13 साल में अभी तक के जो बहुत दूरी वाला सफ़र है वो आज हवे। तो आज हमन ला बहुत ज़्यादा दूर के दूरी तय करके जाए ला पड़ही संगवारी हो। तो हमन अभी निकलत हवन, आप सब निरंतर बने रहू। संगवारी हो, देखो हमन दिखत हन जकड़ी बकड़ी, का करबे सफ़र के मारे। अब अभी हमन ट्रैफिक में फंसे, लगभग आधा घंटा हो गए संगवारी हो, देख सकते हो पूरा गाड़ी मन खड़े है, पीछू डहार घलो खड़े है, यहू डहार खड़े है दे। और देख लो, एती पहाड़ी इलाका है। आधा बीच में पहुंचे हन संगवारी हो, हालत खराब हो गए। अउ हमन ना, मतलब, सफर में जाथे त कुछु खाए पिए के धरना चाहिए, हमन अतना गधी हन, कुछु धरे नहीं हन संगवारी हो, त भूख मरत हन, का करबो। ड्राइवर भैया बेचारा एक ठन पोपट धरे रहिसे, मतलब खाए के पोपट, अउ एक ठन मिक्सचर, तेला मिल बांट के अदतकी अदतकी परसाद असन खान संगवारी हो, देख सकते हो। चेहरा मन सकला गे हे, एक झन लुका गे हे संगवारी हो, ये दे। अब ये दे हा दुल्हिन डौकी बने हे, सोवत सोवत अइसे। मेरी काकी हा। अउ हमर मन के संगवारी हो, ये दे झांक के देख, मुस्कुरावत हे, खुसर ले हे। अउ कइसे दिखत हो त मत ले कहा संगवारी हो। अउ हमन ड्रेस में हन, इही भरा ड्रेस पहिन के नहीं आहे, अलग वाले ड्रेस पहिने हेवे। भैया मन ओदे आवत हे, गाड़ी निकाले के जगह देखत संगवारी हो, अब्बड़ देर हो गए। अउ ना हमर मन के प्रोग्राम अभी पानी के वजह से तीन ठो प्रोग्राम कैंसिल होइस संगवारी हो। तो मतलब हमन 19 को बस गए हन नवरात्रि में, नवरात्रि की तो गणेश चतुर्थी में। का करबे, भूख के मारे यहू ह सठिया गे हे, काम नहीं करत हेवे। त हमन ना 19 तारीख को गणेश माड़ी, त 19 को बस दे हन प्रोग्राम, त 20, 21 अउ 22 अउ 23, मतलब 4 दिन पूरा गैप हो गए संगवारी हो, पानी के वजह से पूरा कैंसिल। अउ आज हमन हा जावत हवन प्रोग्राम में, अउ उहू अब्बड़ लंबा सफर हे संगवारी हो, लंबा सफर तय करके जात हन हमन हा। तभी आधा के आधा में भी नहीं पहुँचे हवन। अब बहुत दूर हो गए, बहुत मतलब बहुत घंटा हो गया मतलब निकले। हंसते संगवारी हो, मन में गोठियातो तेला कइसे कर डरबे। ऑन कैमरा में बहुत मुश्किल से शब्द मिलथे हाथ गोठियाए बर। हाँ, रुक, रुक, वही जा खड़ा हो जा। हैं? रुक, रुक, हाथ मार, हाथ मार ले। हाथ मार। चल, चल, बढ़ा ले, बढ़ा ले। ए दे हमर ग्रुप के हीरोइन दीदी। अउ हमर मन चला हमर भांटो घलो जात संगवारी हो। हमर भांटो हा, ए दे दीदी घर के भांटो हा। ये गाड़ी से रोके के और ये आगे बढ़ के का? तो जावत हन, बने रहो। अउ एक आध जगह होटल उटल मिलही त आज हमर दीदी ला डोसा खाए के मन लगत त डोसा खाबो। कोन जने ती मिलही तो नहीं मिलही ते, इहाँ पानी गिरत हेबे। त बने रहू, खाबो पीबो तेल देखाबो। ठीक है, बाय बाय। ये दे हरे का लोकेश्वरी सेन। तुमन तो चिन्हथो गा, फेर मोला रोक दे। चिढ़ात संगवारी हो, मोला देखो दे। पुलिस वाले मन रोक ले, त जाते बात करबे, तोला जानथे लोकेश्वरी सेन हरस कहिके कहाथे। देख के तो की दी, केक लेकर दे। फोटो लेवत, फोटो। चलो, मजाक करो, हो जाता है। ट्रैफिक पुलिस मन रोके संगवारी हो, हमन ला रुके हवन। कैसे लगा थे नहीं? सही में? ये कहाँ लगी बनी है? कान चुनी हो, हमन तो ऐसा करते हो। अरे, इधर, इधर लगा ये दे। ना। अरे, तो नान चुने करे दे, हमने लगा डाल। पैसा वैसा लेके जाओ। के पैसा दे दे? जे बनाओ ना बस। हैं? डॉक्टर में जात हन साहब, छोड़ दे। नागपुर में। और देखा थे फिर ऐसे लगा था। डॉक्टर के जात ना। कान मुड़ी लगा दो, सब काटो मुड़ी ना। चल निकाल। उसको गोली मारो तुरंत। और देव कर रहे नंबर ला खींच दे दिसे। मैंने करी। तुरंत उसको गोली। ए डाल के कैसे लगा? वही जगह। वो गलत रीत नहीं पहली। अरे, सीट बेल्ट लगा। पहली है, नहीं लगे हो। काय के मामा? गड़े नहीं पहली। संगवारी हो, ले देख बचन हमन ह, एमन 100 रुपया देख सलटाइस हवे ट्रैफिक पुलिस वाले मन ला। अभी कई ठो आही कथे ट्रैफिक पुलिस। मदद करे बर उतरे रहे हो तो लगाए बर, अभी मैं बैठे हूँ, मैं इसीलिए मदद करे हो की। तो संगवारी हो, इसने चपेट में हमन कभू नहीं पड़े हन ना, तो थोड़ा सा डर लगथे। 100 रुपया ले ले। इससे करबे। लगा लेना आप पता। अभी दूसरा। संगवारी हो, देख सकथो, हमन ह अभी फाइनली पहुँचे हन एक ठन का गाँव हरे, कोमारा पहुँचे। अउ होटल मिलिस त नाश्ता करे बर बैठे हन। नाश्ता वास्ता लाए हे, अउ मैं बड़ा ले हूँ संगवारी हो, खावत हन। पहली खा लेथन, ओकर बाद गोठियाबो, भूख लगत हे, ठीक है। तो संगवारी हो, देखो, ढोलक बजाए काम ला छोड़ के सफाई अभियान चालू कर दे हे रोमा हा। ए दे। अब मैं खुसरत हूँ अपन जगह में। पोछा वाले दीदी। हाँ, अब भी बना देथों मोर झोला के वीडियो। झगड़ा हो संगवारी हो, मन हा नाश्ता वास्ता कर ले। अउ सरिता दीदी हा कहाथे मोर झोला ल देखाए बर, त देखो मोर झोला ला, ठीक है? एमे हमन हा मेकअप सामान रखथन संगवारी हो, सब बैग धर के चलथे, त हमन झोला धर के चलथन। हमन झोला वाले, रामायण वाले हरन। हमन बैग नहीं, हमन झोला धर। हाँ, पैसा सिर्फ एमे धरथन, एमे सठियाहा पर्स में। मेला में ले रहे संगवारी हो एला, मेला में। मेला के पर्स हरे। त ए दे अब्बड़ अकन खाऊ खजानी ले हवन। ए दे। नहीं भुलाहन। कुर्सी बस ल भुलाहन, नहीं आतिस ना। चलत हन संगवारी हो, सफर जारी हे दे। जावत हन। अउ हमर ड्राइवर भैया लेके दे। नहीं है, बिजी नहीं है आज। का बोलो? का बोलो? तो हमर मन के प्रोग्राम कैंसिल होए ना संगवारी हो, त भैया बेचारा पूछे, "आज आना है कि नहीं आना है? आज आना है कि नहीं आना है?" कहिके 4 दिन ले, 4 दिन ले वहू ल धोखा होइस संगवारी हो, बेचारा ल काय करबे। हमन ला जैसे बताए तैसे मैं ओला बताओ। चार ठो बस हे। तो बेचारा रोज पूछे, "आज आना है कि नहीं आना है?" कहिके 4 दिन के बेचारा घाटा हो गया। वाओ, वाओ, देखो, बिस्किट। का बिस्किट है? मत देखा, कहाथे मतलब। अकेला अकेला नहीं खाए वो ननी हो। ना बेटा। कहाँ चोई? चोई? ए? मत ना यार, मैं बार बार ऊंच ऊंच नाम ना लेते हो तुम्हारा। आई, ऐसे मुंदस के नहीं कि दिखात है यार। संगवारी हो, अपन में साथ है। नागपुर में जैसे ए, नहीं। अरे दादा रे। देख सकते हो, मैं रास्ते निकल गई संगवारी हो, हंसी के मारे। ये अब बंद हो गया ना, ठीक है, वीडियो घला बंद करा दो। बेस डालो ना भैया, बेस, बेस। काटीकर, मनीषा काटीकर। देख सकते हो संगवारी हो, मन में बैठ गए हैं, हमर प्रोग्राम आधा हो गए है, घेरी बेरी बंद हो जात है। ये दे। दुग्गा हो गए संगवारी हो, बंद होगा। बीच बीच में बंद कर देते हैं मन तो। हमन पहुँचे संगवारी हो तो वीडियो नहीं बनाए पाहूँ, काबर कि मना सिर्फ, सिर्फ, सिर्फ और सिर्फ 15 मिनट में तैयार हूँ, तो नहीं बना पाहूँ। बाकी देख सकते हो आप मन, ये यहाँ के पब्लिक है संगवारी हो, देखो। तो कैसा लग रहा है आपको 4 दिन बाद प्रोग्राम देके? यहाँ तक झंझट लग। अच्छा आथे करा। नीचे रख, नीचे मत, नीचे रख बराबर में। पकड़ लेबे। ये कोई लिए नहीं है भाई। हमन सन जाबे कते हैं। जाबे? नींद पर के का? नींद पर रे, नींद हो। चल ना, सगनी जाबो। नागपुर वाली मन ला सगनी लेगबो मन ह। हैं? कैसे? तोर मम्मी लेग जा। हैं? तोर मम्मी ला? बैठो ना। तोर मम्मी लेगन का? हैं? दे भाई कटोरी दे, वो कर दे। ला कटोरी घर वाला दे दे तोला। अउ कढ़ी रख दे तोला। तुहर घर कढ़ी रखबे? जा गिलास में ला, बिल भर के रखबे। ए, फोटो खींच, जा मम्मी ला के मांग के ला। आ, फोटो खींच, फोटो खींच, चला। जा, चल भाई। बिल में ला। देखो संगवारी हो, मन खाना खा रहे। अभी नोनी ह अब्बड़ देर के बैठी, स्ट्रेच करे संगवारी हो। तो खा दूँ। मत बना, मतलब बना। संगवारी हो, देख सकथो, अभी सुबह के 6 बजत हे अउ मैं हा घर आए हूँ। मोर माँ चाय दिसे, चाय बनाए रहिस अभी। अभी पहुँचेन संगवारी हो हमन घर, अउ बहुत लंबा सफर रहिसे, कम से कम आती जाती, मतलब जाती एक साइड 7 घंटा के रास्ता रहिसे। आती तो रोड मन का है रात में खाली रथे, तो आत हमन ला भी 5 घंटा लगिस हे, लेकिन जात तो 7 घंटा लग गे रहिसे मिनिमम। तो बहुत लंबा सफर करेन। हमन जिहाँ गे रहे हन, वो हरे नागपुर। नागपुर में गे रहेन संगवारी हो, विजयनगर में, जिहाँ कार्यक्रम बहुत अच्छा गिस हवे। तो बनेच लंबा सफर तय करके आए हन। देखो, मोर माँ ह खाना बनात हे, जल्दी उठ जथे। एदे चाय पियत हे डोकरी दाई ह। अब मैं बूढ़ी दाई ह चाय पियत हूँ। चाय पत्ती ज़्यादा हो गई, तो नहीं बोलो। अब चाय पीहूँ अउ सोहूँ, ओकर बाद सोए के बाद तोला समझात हूँ। कोनो आही, मतलब उठाना बर। काबर एक बार नींद खुल गे ना संगवारी हो, तहन परे नहीं, तहन उसनिंदा, अउ रोज रोज प्रोग्राम रहथे, तहन अब्बड़ उसनिंदा। तेकरे सेती, चलो ठीक हे, बहुत भाषण दे डरे हूँ। बाय बाय, गुड नाइट। सुतत हन हमन, सबके उठे के बेरा हे, त हमन सुते के बेरा हे। चाय पीबो अउ सुतबो। ठीक हे, बाय बाय। बहुत बहुत धन्यवाद मोर वीडियो में बने रहे हो तेकर बर। मिलथन दूसरा व्लॉग वीडियो के साथ, तब तक के लिए बाय बाय, गुड नाइट, स्वीट ड्रीम।